अले सांग म्हणे देखील बोला आम्ही तर मंदिर बेडे पहुंची सारी बोला म्हणे एथर असं जी सजीचा पुष्पतोली आम्ही मंदिर बेड की चालायला सांगत म्हणे एडके असं सांग आहे की आम्ही पूजा अर्चना करीना बोल बोला असं ताईली असं ना सांग नमस्ते प्रभु हे भोलानाथ नमो नमो पंचनाना नमस्ते प्रभु हे भोलानाथ नमो नमो पंचनाना तब चरणी शरण करी मोर निवेदन हे प्रभु मोर निवेदन पूजा जाने ना सेवा काहे प्रभु मापति जाने ना पूजा जाने ना सेवा काहे प्रभु मापति कैलासपति मसान भाती मोहर विनती प्रभु मोहर विनती हे देवदेव महादेव हे भोला शंकर पिलाटू बेलू बापा माँ को देखिनी मार ममता कण बापार स्नेह कण किसी भी जानी हेले तथापि मु आपण के पारे किसी अभियोग करिनी ए नकुड़िया बस्तीर लोक मैंने मत छोटर बड़ कर मनोकामना आज आपण निकट पूजा अर्चना कर मनस्कामना पूर्ण कर प्रभु तांकर मनस्कामना पूर्ण कर दिन महादेव घरे प्रार्थना करते बा के बेली निज पे प्रार्थना करनी
ତମେ ସବୁ କରି କଚଲ ସାଙ୍ଗତ ମାନେ ଦେଖ ନିଜ ପାଉ କଣ ମାଗିବି ବା ଏ ନକୁଳିଆ ବସ୍ତି ଲୋକମାନେ ହେଉଛନ୍ତି ମୋର ସବୁ କିଛି। ସତରେ ହଲୋ ସାଙ୍ଗ ଆଲେ ଏ ଆପା ହୁଁ କଥାଟେ କହିବି ଖରାପ ଭାବିବନି। କଣ ଲୋ ଆଲେ ଏ ଆପା ହଁ ତମକୁ ତ ସୋଲାପୁରୀ କି ସତର ହେଲାଣି। ହଁ ଏ ବୟସରେ ମହାଦେବଙ୍କ ପାଖରେ କିଛି ପାର ମାଗିନି ଆମ ମୁଁ ହଁ ନାଇଲେ ସାଙ୍ଗମାନେ ତମେ ତ ଜାଣିଛ ଏ ନକୁଳିଆ ବସ୍ତିର ଲୋକମାନେ ହିଁ ମୋର ସବୁ କିଛି। ସେମାନଙ୍କ ଖୁସିରେ ମୁଁ ଖୁସି। ଆଲେ ଏ ଆପା ହୁଁ ସେ କଥା ନୁହେଁ ମା ତମର ଏଇ ମନରେ ମଣିଷ କଥା କହୁଥିଲି। ଏ ମା ସେମିତି ବୋଲି କିଛି ନାହିଁ ମାନେ ସାଙ୍ଗମାନେ ସତ କହୁଛି ଯଦି ସେମିତି ଥାନ୍ତା ତାହେଲେ ତମକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କହିଥାନ୍ତି ଲୋ ବୋଳା। ଆଲେ ଏ ଆପା ହଁ କେତେ ଦିନ ଆଉ ଲୁଚେଇବା ମା କହିଦିଅ। କହିଦେବି ହଁ ହଁ ଆସ ତାଇଲେ ହଁ ହଁ ତମେ ମୋ ମନ ମଣିଷକୁ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛ ଆଲୋ ହଁ ଦେଖ ଦେଖ ସେ ଦୂର ପାଡରେ ସେପଟେ ମୋ ମନରେ ମଣିଷ ଅଛନ୍ତି ଲୋ ସାଙ୍ଗମାନେ। ସତରେ ଆପା ହଁ ଯା ଦେଖିବ ହେଲା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ହଁ ଆମେ ଦେଖି ଯାଉଛୁ ଲୋ। ଚାलो ସାଙ୍ଗ ତମେ ମତେ ଦୌଡ଼ି ଆସିଛ କଣ ପାଇଁ? ଆଲେ ଆପା କଣ ହେଇଛି ଲୋ? ଆଲୋ ହଁ ଆରେ ଆପା ହଁ ସେଇଠି ଜଣେ ମଣିଷ ରକ୍ତାକ୍ତ ଅବସ୍ଥାରେ ପଡିଛି। ହେ ଭଗବାନ ତମେ ସବୁ କଣକୁ ଯାଇଛ ସାଙ୍ଗ ତମେ ଆମେ ସତ କହୁଛୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ସେ ଜଣେ ରଜା ପୁଅ ବୋଲି ଦେଖାଯାଉଛି। ସତରେ ହଁ ହଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ସାଙ୍ଗ ତମେ ଚାଲ ଆମେ ସମସ୍ତେ ଯାଇ ସେ ବଞ୍ଚିଛି ନା ଓ ଆର ଉପରେ କି ଚାଲି ଯାଉଛି ଦେଖିନେ ବୋଲେ ବୋଲା ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ ଚାଲ ସାଙ୍ଗ ଚାଲ ବୋଲା ଚାଲେ ଚାଲେ अरे संग मनी हेलो सब से तो बहुत रक्त ही जाई छंदले सखी मनी हेलो अरे जाहु तेव तो मधम के कृपारू
ସେ ଭଳି ସେଛନ୍ତି ହେଲେ ଏ ଭଲ ଭଲ ଯାଅ ନା ସେ ରଜା ପୁଅ କୋଉ ରାଜ୍ୟର ଆଉ ତା ନା କଣ ପଚାରିକି ଆସିବ ଲୋ ସାଙ୍ଗମାନେ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲୋ। ଚାଲୁ ସାଙ୍ଗ ହଁ ରାଜକୁମାର ତୁମେ ଏବେ କେମିତି ଅଛ ଟିକେ ଭଲ ଲାଗୁଛି ନା ହଁ ଭଲରେ ଅଛି। ସତରେ ହେଲେ ତୁମେ କୋଉଠୁ ଆସିଛ କାଣା କରିଛ ତୁମେ ଆମ ପାଖକୁ ପରିଚୟ ଟିକେ ଦେଇଯାଅ। ତମେ ମାନେ କିଏ ମୁଁ କାହିଁକି ତମ ପରିଚୟ ଦେବି ହଁ ହଁ ତମକୁ ମୁଁ ପରିଚୟ ଦେବି କାହିଁକି ତମେ କ'ଣ କରିଛ କି ଏ ବୀର ତମକୁ ନା ସେ ମହାଦେବ ବଞ୍ଚିଛନ୍ତି ଆଉ ସେ ମହାଦେବଙ୍କ ଭକ୍ତ ହେଉଛନ୍ତି ଆମ ସାଙ୍ଗ ଅଞ୍ଜଳି। ଅଞ୍ଜଳି ହଁ ହଁ ଠିକ ଅଛି ଅଞ୍ଜଳିକୁ ଡାକ ତାଙ୍କୁ ମୁଁ ପରିଚୟଟା ଦେବି। ନା ଠିକ ଅଛି ଆରେ ଏ ସାଙ୍ଗ ପଚାରି ନିଆଲେ ପରିଚୟ। ଦେଖ ତମର କିଛି କ୍ଷତି ହେଇନି ତ ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ଭଲରେ ଅଛି। ଭଲରେ ଅଛ ହଁ ଚାଲୁ ତେବେ ତ ମହାଦେବଙ୍କ କୃପାରୁ ତମେ ଭଲ ହେଇସାରିଛ ହେଲେ ତମେ କି ଆଉ ଏଠିକି ଆସିଥିଲ କ'ଣ ପାଇଁ ମୁଁ କିଏ ତମକୁ କହିବି ହଁ ତାଙ୍କର ତମେ କିଏ କହିଲ ମୁଁ ହଁ ମୋ ନାଁ ହେଉଛି ଅଞ୍ଜଳି ଅଞ୍ଜଳି ତମେ ସତ କହୁଛ କି ଭଗବାନ ସତ ହିଁ ତ କହୁଛି ସତରେ ତମେ ଅଞ୍ଜଳି ତ ହଁ ଯାକୁ ହେଲେ ତମେ କି ମୁଁ ଅଛି ତମ କିରଣ। ଆରେ ଏମିତି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହଉଛ କ'ଣ ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି ପିଲାଟି ଦିନର ସାଙ୍ଗ ମନେ ପକେଇଲ କ'ଣ କହିଲ ମୋ କିରଣ ହଁ ତାହେଲେ ପ୍ରମାଣ କ'ଣ ଅଛି ମତେ ଟିକେ ଦେଖିଲ ତମେ ମୋ କିରଣ ବୋଲି আর তোর মতো দেখি চিনি পারি না কেন আর মো বড় তম কিরণ যে সাঙ্গরে খেলিছে নই কলর কেতে কইলে তো সব ভুলি গল না কেন ତମ ରାଜ୍ୟଟା রঙ্গিনী রাজ্য ଇମା আর বাপা সত্যি? না কইবি যা জাতি কে সারি সিং দেও এতর খুশি তো ସତ କହୁଛ হ্যাঁ ତମେ ମୋର ସେ ପିଲାଦିନର ସାଙ୍ଗ ତମ ପିଲାଦିନ ସାଙ୍ଗ କିରଣ ମୁଁ ହେଲେ ନା ମତେ ଜମାର ବୟସ ହଉନି ତମେ ସତରେ ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁଛ ନାଇଁ କହିଲ ଜମାର ବି ନୁହଁ ତମେ ସତ କହୁଛ ଆଜି ତମ ବଡ଼ ହେଲା ପରେ ନା ସତରେ ବଢିଆ ଦେଖାଯାଉଛ ଏ କ'ଣ କହିଲ କହିଲ ସତ ହିଁ କହୁଛି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତମେ ତ ଥର ଭଲ ହେଇଛ ଏଥର ମୁଁ ଆସୁଛି ତମେ କୁଆଡ଼େ ଯିବ ଯେ ଆରେ ତମକୁ ଯିବ କୁଆଡ଼େ କୁଆଡ଼େ ଛାଡ଼ିବିନି ହେଲା ମୋ ଇଚ୍ଛା ମୋ ଯୁଆବାଡ଼େ ଯିବି ତମେ କ'ଣ ଯାଉଛି ଏ ଅଞ୍ଜଳି ହେଇଛ କେତେ ସୁନ୍ଦର ପ୍ରେମରେ କଲ ପାଗଳ ଅଞ୍ଜଳି ହେଇଛ କେତେ ସୁନ୍ଦର ପ୍ରେମରେ କଲ ପାଗଳ ହେଇଛ କେତେ ସୁନ୍ଦର ପ୍ରେମରେ କଲ ପାଗଳ ମୁକଳା ବମର ତୁମ ମନ ଚୋର ତୁମ ପ୍ରେମ କଲା ମତେ ଅଧୀର ରାଣୀ ହେବୁ ତୁ ମୋର ରାଣୀ ହେବୁ ତୁ ମୋର ରାଣୀ ହେବୁ ତୁ ମୋର ରାଣୀ ହେବୁ ତୁ ମୋର ପିଲାଟି ଦିନରୁ ଭଲ ପାଇ ଅଛି ଭୁଲି ଗଲା କେମିତି ତମରି ସପନ ଦେଖୁଛି କେତେ ନିଦ ହୁଏ ନାଇଁ ଆଖି ପିଲାଟି ଦିନରୁ ଭଲ ପାଇ ଅଛି ଭୁଲି ଗଲା କେମିତି ତମରି ସପନ ଦେଖୁଛି କେତେ ନିଦ ହୁଏ ନାହିଁ ଆଖି
मोती ठारू भी उजाला सागर पारी गभीर मोती ठारू भी उजाला मुखला बमरा तुम मन चोरा मुखला बमरा तुम मन चोरा तुम प्रेम कला मते अधीरा रानी है तुमरा रानी है तुमरा रानी है तुमरा कण के से सब कहला अरे भल पाऊँ छोट जे पर्यंत तुमको देखी मोर कौटी भी इच्छा नहीं केते खोजी मु तुमको हेल्ले खोजिकी पाइली आज जो पाई तुमको छाड़बी राणी को रखी है हेल्ले कलिता मु तुमको भल पाइनी हैला हेल्ले पके तो तुमको भल पाऊँ तुम राजी हो जाना कहीं तमे एठी चली छाम कली तो भल पाइनी बोली तुम सत कह सतर मुझे चली जी तो ताले ठीक अच्छे चली जाऊँगा तुम एत दिन कथा जो मन ना मुआ कहीं मन पकेबी ठीक अच्छे ये चली जाऊँगी आगे मत आसबिनी अंजलिटा मो भाग्य नाला बोधे ठीक अच्छे मुझे चली जाऊँगी कर जा चुकेला मो इच्छा मु जुआड़े भी जाए तुम कहीं कौच ए प्रिय देखना मु भी तुमको बहुत भल पाए एत दिन अपेक्षा आज देखी मु कौन तुम पर एतिक भी रागी पारि ना कौन और तुम मत चिन्ह न राखिब केमी देख तुम सहित मत थट्टा मजा करी तुम मत छाड़ी जाओनी मो सतरे तुम मो कथा राजी जाइछ अरे मो के विश्वास नहीं जे तुम अंजलि बोली तुम मिछ कहू छाड़ी की मती जाओ ना अच्छा पिला दिन प्रेमिका अच्छा छाड़ी की मते जाओ ना पिला दिन प्रेमिका छाड़ी की मते जाओ ना पिला दिन प्रेमिका तुम्हें छाड़ी दिली हाथ बंद कर दे बिताते मुझका तुम्हें हाथ बंद कर दे बिताते मुझका तुम कहीं जल्दी कोशिश करो छाड़ी की मते पिला दिन प्रेमिका छाड़ी की मती जाओ ना पिला दिन प्रेमिका तुम्हें छाड़ी दिली हाथ बंद बिताते छाड़ी दिली हाथ बंद खाई बिताते सबुझिया बोली मती भावना ही प्रेमिका बापी मरी पड़ी थी करना ही निराशा सबुझिया बोली मती भावना ही प्रेमिका बापी
मरी पड़ी कर नाही निराशा रही परिधि तुम बिना मन मंदिर से बतासीना मंजी परिधि तुम बिना मन मंदिर से बतासीना लड़की माते जाना बिलदीनर प्रेमिका लड़की माते जाना बिलदीनर प्रेमिका तुम्हें छाड़ी देवी हाथा बंद भाई दे बिसाते मुबिका छाड़ी देवी हाथा बंद भाई दे बिसाते मुबिका তুমি এটু যাব কি নাই সতা কହୁছি এটু যাব কি নাই सत गुण भल पड़ी ना कौन ଭଲ ପାଏନି सत कुछ ସତା ହିଁ କହୁଛି ताले ठीक अछि एठ मु चली जाउची আর যাও না हेला अब केबे भी आसीबेनी ঠিক আছে আর যাও না সতে রাগি চলি গেল অঞ্জলি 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 এ অঞ্জলি আরে আসছে না कौन हिला कौन है काय के डकिला किए डाकिला तुमको तमे डकिला मत डाकिनी ही बकु सतरी मोपिना किरण किरण बोली पागल जीबी खाली पागल हो पूरा पागली जाइछ सतमे तुमको चलाउ छला ठीक अछि जाउची अच्छा हम सतरी चली गेल ना कोन रे अंजलि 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 काइला कौन है ए मत डकी काय के डकिला अरे बाबू डाकिली तो काय की काहे की कहबी ना का आज सदला मो पिला दिन सांग पाई जाइछि ओ तुम छाड़ी बंचिबी केमिति ए सत कहूछि सत कुछ हाँ प्रिया हेले देखा एम तो ठट्टा मजाक के भी करिबनी हेला ठीक अछि ए हां आज तुम ना सत्य बहुत सुंदर देखा जाइछ ई मां सत कहूछि हेले देखो तुम मते पाई ना आज एठी बंचे नुआ जीवन देइछ तुम एही नाम घर को जीव कि नहीं कहलो तम घर को हाँ ताले ठीक अछि मोना तम सहित निश्चय जीबी तुम सत कहूछ हां ताल विलंब करबानी आम घर को जाइकी ना खूब शीघ्र मो बापा को ना आम दी जन को बागर विषय कहबे हला सतरी हाँ ताले ठीक अछि शीघ्र जणी दे भला तम पापांकु ठीक अच्छी ताले जीवा चल तहली अंजलि एतर विश्वास हो गला ना ए प्रिया
ଏଥର ନା ସତରେ ବିଶ୍ୱାସ ହେଇଗଲା। ତାହେଲେ ଆଉ ବିଳମ୍ବ କରିବାନି, ଆମେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଏଠୁ ଯିବା। ଠିକ ଅଛି ଚାଲ ତାହେଲେ ଚାଲ। ଚାଲ।